मोर भाई? बरत हे। अरे बरत हे? बरत हे। अरे बरत हे मोर भाई। मैं सउहा देखे हँव। मैं सउहा देखे हस? वो हा डहर ले बरत, बरत हे। यहाँ करा आके माढ़िस। अच्छा। हाँ। टोनही हे। अच्छा, टोनही मोर भाई। टोनही हे रे। टोनही हे? टोनही हे। अच्छा। टोनही घलो नहीं। टोनही घलो हे। सोध हे। सोध हे मोर भाई। हाय। अउ ये थान सिंह। ओए। तो कई डहर देखे यार? मैं वो डहर ले बरत अइसे रे। बरत अइसे ना? मोला कुदाइस। तोला कुदाइस भाई? हाँ। ए थान सिंह। ओकरा जा खड़े होइस। खड़े होइस भाई। हाँ। ए थान सिंह। ओए। तैं खड़े रह, मैं देख के आथों मोर भाई। तैं जात हस? मैं जात हूँ यार। डराबे मत, फेर देख। अरे मैं नइ डराँव, मैं देख के आथों। ले जा। अच्छा। हाँ। हाय। अरे ये थान सिंह, वो एला कस मोर भाई। अरे ये थान सिंह यार, ओए। अरे टोनही नो हे, अरे ना तो सोध हे यार, अरे तो माईलोगन हे मोर भाई। मैं ही धोखा खा गेंव का रे? वो हरे धोखा वाले। ओए। ये थान सिंह। ओए। यह समय आधी रात। रात। अउ वो माईलोगन के जात। जात। अरे काकर घर के बहू हे। बहू हे। अउ काकर घर के बेटी हे। बेटी हे। अरे कहाँ आथे, कहाँ जाथे? कहाँ जाथे? ये तो पता लगा के आ मोर भाई। पता लगा के आ भाई। ये मोला कथस रे। तैं मोला कबे जी? तोला नहीं कहूँ त कोला कहूँ यार। त मैं तोर हाथ ले जाहूँ जी? तैं मत, तैं जाबे यार। ले नहीं यार, जा ना। तो तैं जा ना यार। ए भैया। हाँ? मैं माईलोगन सन गोठियाबे नहीं। हाँ? मोर हिम्मत नहीं पटे। ओ, हरे डरपोकना। अतिक जन के उमर हो गे। उमर हो गे भाई। मैं माईलोगन सन मैं कभू बातें नहीं करे। ओ, हरे डरपोकना। मतलब तैं माईलोगन से बात करे बर डर्राथस। मैं गोठियाबेच नहीं करे, हाँ। अइसे का? हाँ, हाँ। भले औरत जात सन गोठिया लेथों मैं। अइसे? हाँ। तो माईलोगन औरत जात का हे रे? एके रे। एके मोर भाई। मैं नहीं जाऊँ भैया। वाह रे। हाँ। तो मोला बिल्कुल चिंता मत कर। हाँ। अरे हिम्मत लगा के जा मोर भाई। हिम्मत लगाय ल पड़ही। हिम्मत लगा के जा यार। ए भैया। हाँ। ए हिम्मत कते दुकान में मिलथे? अरे मोर दुकान में मिलथे। लागे कात कन दे मोर भाई। अरे यार, ओए। हिम्मत मतलब दम लगा के जा भाई। दम लगा के। दम लगा के जा। उही हिम्मत कथे। हिम्मत हे यार। अरे दम हे यार। अच्छा दम हे। ए भैया, अरे हिम्मत आगे। आगे, आगे, आगे। आगे, आगे। आगे भाई। ए, काकर सामने म बात करत हस? काकर सामने म बात करत हस? अरे मोर हिम्मत ला तैं देखे नहीं हे। अति पन हिम्मत आगे लगे। ए, बगल होके बात कर। हम माईलोगन सन डर्रा जाबो रे। अरे? अरे हम तोर से कमी नहीं हन। अच्छा, कमी नहीं हे। अरे हम माईलोगन से यूं जाते हैं। हाँ। फटाक से बात करते हैं। फटाक से। और तुरंत आते हैं। तुरंत आते हैं। अरे मोर हिम्मत ला तैं देखे नहीं। अरे नहीं देखे अरे यार। बगल हो जा। ले हो गया। मैं जात हूँ। ले जा। जा, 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 जा। आए बात आ गया। पर कइसे गोठियाहूँ? पर कुछ न कुछ तो रही, दम लगाना हे। ए बाई, ए बाई, नहीं हे, पूरा जीरो पॉइंट हे। भैरी, अउ पोथी भैरी, पर की जोर से कहना चाहिए। ए बाई। तोर आँखी का दिखथे, दिख रे बेईमान कतर के। आई, आई, ए बाई, के चिल्लात हे, चमका चकमक मार डर करे। बोले नहीं तो। हाय, एक निक धीरे केहेंव त नी सुनाइस, जोर से केहेंव त 11 वोल्टेज के हो गे। हाय, कइसे करबे वो? हाँ। दू घांव ले धीरे धीरे केहे हंव। हाँ, मोर भाई। नी सुने हे। हव गा। एक निक जोर से कहि पारे हंव। हाँ। तैं कोन गाँव रथस या? तैं मोला पूछस मोर भाई? तोला कथों या। तभी तो ना, ये धमतरी जिला, ये खरतुली के रहने वाली हंव गा। अच्छा, खरतुली रथस? हव गा। अउ तोर का नाम हे गो? मोर हाथ गोड़ ला मार के नस रे बेईमान कतर के। आई, मार गोठियाथस कहिके चिपके परत हस। एकर आदत खराब हे। ले, ले बता भाई। आई? हाँ। तैं मोर नाम ला पूछस मोर भाई? तोर नाम ला पूछस। त मोर नाम तो ना रानी हे गा, रानी। ए हरे रानी, मैं हरों राजा, ये पीछू म खड़े ते मोर प्रजा हरे। अरे प्रजा नहीं तो। हाँ, वो राजा हरे, एकर ऊपर फूल माला लगा दे तुमन। वाह रे राजा नहीं तो। अब तैं कहाँ चो आस? भाई। तोर कहीं नाम रहे, मोला का करना हे? हाँ। मोला चले अपन घर। आई, आई, आई। अई सुनत हस मोर भाई। जम गे कारोबार। ते तो मोर सुंदर अकन परचय ले डरेस गा। ले डरे हों। त मैं तोर परचय ले सकथों का गा? बिल्कुल बिंदास ले सकता है। हाँ। किसी से कोई डराय बात नहीं है। अई सुनत हस गा? हाँ। अई तुमन कोन जिला के रहवइया हरो गा? मोला कहे त शुद्ध में हलवा पिलाओ। अई? अब ये देख रे, कोई ठिकाना नहीं है। कइसे मोर ठिकाना नहीं है रे? रंग रंग के। कइसे मोर ठिकाना नहीं है? अच्छा ये बता। हाँ। ते मोर दाई ल का कथस? मैं तोर दाई ल बड़े दाई कथों। अउ मैं तोर दाई ल का कथों? मौसी कथस। वइसे में ते मोला का कबे? मैं तोला भाटो कहूँ। अरे भाटो कबे। ले देखत हस वो डोकरी दाई, का कबे त भाटो कहूँ कथे। अरे बेईमान, ओए। ते मोला भाई कबे यार। अरे उसने कहूँ कहत रहे। उसने कहूँ कबे कहत रहे। उसने कहूँ कहत रहे। वाह रे। मैं वइसे नहीं कहूँ गा। कइसन कथस वो? तुमन कोन डहर के हरो कहि कथों गा? ये देवी लागू नहीं पूछे रहे। हमर भाई। ए ह अपन दादा डहर के। अई। अउ मैं अपन मामा डहर के। मामा डहर के। ते कइसे तो मामा डहर के बे रे? हमर दाई ह तीजा गे रिहिसे। तीजा गे रिहिसे। त मोर जनम ह होइस। होइस हे। त मैं मामा डहर के नहीं हों। त हम मामा डहर के हो गे का? त वहू तो दादा डहर के तारे। उल्टा सीधा गोठियाथस बिया नहीं तो। मैं उसने वही कहत रहे। वाह रे। अरे देखा तो तेरे हो, मैं जतिक बेर ले आहों ना, ततिक बेर ले चंडाल हा मोर समान बकबिक, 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 बकबिक करत हे। अई, मैं मोर मारे मरत हों, अउ ये बेईमान लो समाज छुटे हे। तेकर ले ना, ए दे बड़े भैया सुंदर कन पढ़े लिखे सन दिखत हे वो। एकरे कर जाके ना, इकर मन के परचय ला ले लेथों। अई सुनत हस मोर भाई? का होगे दीदी? अई देखथस गा? हाँ। मैं जतिक बेर ले आहों ना। अच्छा। ततिक बेर ले तोर छोटे भाई ह मोर सन दिल लगी करत हे गा। अच्छा, कुकरा महूँ ल केहेस? हाँ गा। अरे ओकर दिमाग ह भी उल्टा सीधा गोठियाथे बिया। हाँ मोर भाई। हाँ। अई सुनत हस गा? हाँ दीदी। मैं सुंदर अकन तुंहर मन के परचय ले सकथों का मोर भाई? हमर परचय? हाँ। अरे ले सकथस या। अई सुनत हस मोर भाई? हाँ। अई तुमन कोन जिला अउ कोन गाँव के रहवइया हरो गा? अरे हमन ला के दीदी? हाँ मोर भाई। अरे हमन ते बालोद जिला। ये अउ दाई। कुलिया कनी हमर गाँव दीदी। ए दाई, ए बड़े भैया बोली हा, मार करन सुआ बरोबर लागिस वो। ए दे, ए ह करन सुआ ए, ओ ह कोयली ए, अउ मैं इहाँ के पीपर रूख के घुघुआ, घुघुआ। वाह रे घुघुआ नहीं तो। हवे तुंहर गाँव के घुघुआ ए, तुंहर के मसान के में थे, अति पत्थर लहूँ अउ फेंक फेंक के मारूँ। वाह रे घुघुआ तो उल्टा सीधा काबर गोठियाथे बिया नहीं तो। ले त नी गोठिया। ले त नी गोठिया कहत हस। अई सुनत हस मोर भाई? अरे का होगे दीदी? अई देखथस गा? हाँ। मोर जोड़ी हा। तोर जोड़ी हा? मोर धनी हा। अच्छा। ए कमाए खाए बर परदेस गे हे गा। अच्छा, परदेस गे हे? ओकर रास्ता देखत देखत। हाँ। आज दिन ले रात होगे मोर भाई। दिन ले रात होगे? हाँ गा। ए भाई। ओए। ओकर स्वामी हा। हाँ। अउ ओकर पति हा। हाँ। वो परदेस चल दे हे मोर भाई। अच्छा। हाँ। एकर जोड़ी हा। जोड़ी हा। परदेसी घर चल दिस। अरे परदेसी घर चल दिस। अरे वइसन नहीं कहत हे यार। खाए का परदेस चल दे अइसे कहत हे भाई। मैं वहाँ परदेसी घर चल दिस कहत हे। परदेसी घर नहीं कहत हे यार। तो चल संगवारी, एकर साथ साथ हमन खोजे बर लाग देते मोर भाई। चल जाबो, हाँ। हाँ। चल बहिनी जाबो खोजे बर तोर संग ले चल। अई सुनत हस मोर भाई? हाँ। अई आ जाही जोड़ी मोर गे हे परदेस। अउ जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आ जाही जोड़ी मोर गे हे परदेस रे। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के, जी भर के देखत रहिहौं जोड़ी ला निहार के। भर के देखत रइहूँ। बोलिए आदिशक्ति माँ भवानी की जय। आई, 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 ले देखत हो दीदी, ले देखत हो या। ए हमर घर कोतवाल हा, कहाँ आथे, कहाँ जाथे या। ओकर एक कना त पता नहीं रहे वो। नौकर में संसार में उही कोतवाली करत होही। घर ले निकले हे, ते घर के काम बुता करा, एक कन चिंता नहीं है। घर के बुता जइसने के तइसने परे हे, खेती खार जइसने के तइसने परे हे। आई, ए ह कोतवाली बुता करत हे ना, त मोर आत्मा ल कलपात हे वो। गौकिन, ते आ ले कोतवाल जे घर में आ, आज तो ए घर में ते रबे, एक तो मैं रहूं। गौकिन आ से, ते तोर बबा ल देखेस का रे? आई, ते तोर बबा ल देखे होबे ना, त ते ओला कहि देबे, डोकी दाई ह घर डाहर बुलाइस कहिके ना, ते आ ले कोतवाल तोर मजा ल मैं बतात। मोर भाखा संग दया मया के सुघर हे मिलाप रे, अइसन छत्तीसगढ़िया भाखा ये गांव के सरपंच अउ ये गांव के सियानी करत मोला आज 5 साल नहीं, मोला आज 15 साल हो गे। अरे 15 साल के पहिली हमर सियान मन, बुजुर्ग मन जब गांव चलात रिहिस ना, ये गांव बहुत जोरदार चलत रिहिस। अब आज ये गांव ला देखथों, दिन ब दिन बिगड़त जात हे। अरे दिन ब दिन बिगड़त जात हे, तेकर मात्रा तीने कारण हे। संगवारी हो, अउ ये जो हमर गांव के कोतवाल ला देखथों, काली ये जो पंचायत में मीटिंग रखे रहे, अरे 3 दिन हो गे मैं ओकर घर जात हों, आत हों, पर कोतवाल कहाँ जाथे अउ कहाँ आथे, ओकर कोई ठिकाना नहीं हे। अउ ये जो काली मैं पंचायत में मीटिंग रखे रहे हों, त उहचो नहीं पहुंच पाइस। वहाँ हमर गांव के सब पंच मन सकला रिहिस, अउ अच्छा अच्छा सियान मन भी गे रिहिस हे। वहाँ इही तीन ठन काम बिगड़े कहिके उही बात ला रखेन, पर वो कोतवाल अभी तक वो हमर संग दर्शन भी नहीं करे हे। पर वो कहाँ आथे अउ कहाँ जाथे, पर वो कोतवाल के कोई ठिकाना नहीं हे। चल कोतवाल घर मुहिल जाना जरूरी हे। अरे कहाँ रे कोतवाल? कइसे होगे कोतवाल? मोर से बड़ जनी गलती होगे सरपंच दादा। अइसे का गलती होगे? सरपंच दादा। हाँ। तुही मन मोला 10 एकड़ खेत ला दे दे हो। दे हन। ओकरे सेवा जतन में मैं भुला गे हों दादा। अच्छा। ये गाँव डहन ध्यान ला नी दे पात हों भाई। तेकर बर मैं हाथ जोड़ के माफी मांगत हों दादा। वाह कोतवाल, वाह रे, वाह रे। देखे कोतवाल, अरे जइसे तोर घर के काम में ध्यान देथस कोतवाल। हो दादा। अरे ओसने ढंग के अगर हमर गाँव डहन ध्यान देते ना, हाँ, हाँ। आज ये हमर गाँव ह नी बिगड़तिस। ये सरपंच दादा। ओए। अतिक दिन ले जइसने दम धरे हो। धरे हन। ओइसने दुए दिन अउ दम धर लेव दादा। तहन कइसे होही? मैं जाहूँ मीना दातार। अच्छा। उहाँ ले दू झन बइगा लाहूँ। हाँ। हमर गाँव ह सुधर जाही। वाह रे कोतवाल, ए हमर गाँव ह बइगा गुनिया में नी सुधरे। त का में सुधरही दादा? अरे एला तो हमन सब गाँव भर के मिल के बनाबो तब बनही हमर गाँव ह। कइसे बिगड़े हे दादा? हमर गाँव बिगड़े तेकर मात्र तीने कारण हे। काय काय? अरे तो काली तो मैं पंचायत में मीटिंग रखे रहेंव। हाँ, हाँ, हाँ। अरे 3 दिन होगे मैं तोर करा जात हों, आत हों, पर ते कहाँ जाथस, कहाँ आथस, तेकर कोई ठिकाना नहीं। अब कइसे करबे दादा? हाँ। तुमन पंचायत के बात करे हो। हाँ। अब तुमन जानत हो मैं सरकारी आदमी। अच्छा। थाना डहन ले मोर बुलावा आ गे रहिसे। हाँ। मैं थाना डहन चल दे रहेंव दादा। अच्छा। तेकर सेती तुँहर पंचायत में नी आ सकेंव भाई। ये दे बात अइसन हे कोतवाल। हाँ, हाँ। अरे ये हमर युवा साथी मन हे। हो दादा। अरे गली चौराहा में बइठ के हाँ, हाँ। कोनो शराब पियत हे। पियत हे दादा। ये पहला कारण होगे। हाँ। अरे दूसरा कारण ये हवे। काय दादा? अरे इही युवा साथी मन ह। हाँ, हाँ। शराब ला पी के हे। अरे कोनो हमर दाई दीदी मन नहाए बर तरिया जात हे। हाँ। अरे कोनो पानी भरे बर बोरिंग जात हे। क्या बात है दादा? ओला देख के हाँ। कर्मा, बगरिया, मेड़रही जाके हाँ, हाँ। ताना मारत हे। हो। अउ ये तीसरा कारण ये हे कोतवाल। काय दादा? अरे इही हमर साथी मन ह। हाँ, हाँ। अरे गली चौराहा के पिछोत में जाके, हाँ, हाँ। अरे कोनो तरिया डहन जाके, हाँ। अरे कोनो नरवा डहन जाके, हाँ, हाँ। तास जुआ खेलत हे। हाँ। एला हमला सब ला रोकना हे। सही बात हे दादा। अरे कोनो गली चौराहा में बइठ के अगर शराब पियत हे, हाँ, हाँ। ओकर लिए 1051 रुपया दंड। 1051 रुपया दंड। अरे कोनो हमर दाई दीदी देख के अगर कोई ताना मारत हे, हाँ, हाँ। ओकर लिए 1501 रुपया दंड। 1501 रुपया दंड। अगर कोनो का अगर कोई तास जुआ कोई खेले जाय पकड़ाही, हाँ। ओकर लिए 2051 रुपया दंड। 2051 रुपया। हर पारा, कोई पारा से चूकना नहीं चाहिए, मैं बता देंव। हाँ दादा। तोला मुनियादी करना हे। हाँ, हाँ। अउ साफ साफ मुनियादी करबे, मैं बता देंव। ओकर बर चिंता मत करो दादा। ले तो जल्दी जा कोतवाल। हाँ, हाँ। अब मैं घर डहर जात हूँ। ले ठीक हे दादा। चल जान दे। अब मुनियादी करना एकदम जरूरी हे। सुनो, सुनो, गांव के चौक चौराहा में, सरकारी भवन करा शराब पीना सख्त मना हे हो। अउ जेला पियत खात अमरा डरही, तेकर लिए 1051 रुपया दंड रखे गे हे। ओ, मान लो जाए तुमन ला पियेच के होही, तब चेपटी पियत जाहू हो। ये तो का दादा? ये चेपटी काय रे? ओ तानी के का जी? अरे बिल्कुल हम नशा हे। नी पीना हे? बिल्कुल नी पीना हे। नी पीना हे कहाथे। तोला केहे हंव ना? हाँ। ते साफ साफ मुनियादी करबे कहिके। हाँ। त कइसे अंते तंते होथे रे? कइसे करबे दादा? हो जाथे उलट पुलट। ते बिल्कुल सुधार के बोलबे, मैं बता देंव। हाँ दादा। बड़ा विचित्र हे, एक कनिक एती ओती होइस, तहन कोतवाल के फांसी हे। अउ सुनो, गांव के चौक चौराहा, सरकारी भवन, ओलकी कोलकी कन्हो करा तास जुआ खेलना सख्त मना हे। अउ जेला अइसे करते हुए पकड़ा जही, ओकर लिए 2001 रुपया दंड रखे गे हे हो। अउ तुमन ला खेलेच के हे, तब कांट पत्ती खेलत जाहू हो। ये कोतवाल, ये कांट पत्ती काय रे? नी खेलना हे। त तोला का केहे हंव मैं हा? कस रे, तोर जीना खाना हे त नहीं हे? जीना हे दादा। हैं? त तोर सुधार के ते मुनियादी करबे केहे हंव त नहीं केहे हंव? हाँ दादा। एमे पैसा लगे रथे, बिल्कुल उसनो भी होना चाहिए, मैं बता देत हंव। नी खेलना हे कहाथे हो। ए पारा अंते तंते होगे त होगे। हो दादा। ते ओ डहन ते का कथे जाबे नहीं हे। हाँ। ते साफ साफ मुनियादी करबे, मैं बता देत। ले ठीक हे दादा। अउ सुनो, हमर दाई महतारी मन ह गोबर कचरा फेंके बर जावत रथे, पानी कांजी भरे बर जावत रथे, तेला देख के करमा ददरिया में रही गा के ताना नी मारना हे। अउ जेला अइसे करत हुए पकड़ा जही, ओकर लिए 1501 रुपया दंड रखे गे हे। भले तुमन ह डिस्को नाचत जहू हो। का दादा? कैसे? ये डिस्को डांस का हे रे? मौसी बड़ी भाई हे का? अरे डिस्को डांस भी नहीं होना है, मैं बता देता हूँ। नी नाचना हे कहाथे हो। तोला साफ साफ कहेंव ना। हाँ दादा। ते सुधार, ते जाबे जाबे तोर संग महूँ ल लेगबे। गलती हो गे दादा। ले। हाँ, वो पारा जाबे नहीं। ते साफ साफ निदाई करबे, मैं बता दे। सुधार के पारहूँ दादा, ले जावत हों त। ए कोतवाल, अरे आता, आता, आता। ते हा तुंहर घर कोतवालिन ल समझा के रखबे। कैसे हो गे? तुंहर घर कोतवालिन हे ना? हाँ। अरे जवान जवान टूरा मन देख के हंसत मुस्कात रहे। अब करम ला चाट डरेंव नहीं। मैं गांव के कोतवाल, अतिक जन गांव सुधारे बर निकले हंव। त ये हमर घर कोतवालिन ह बिगड़त जावत हे। तब गांव का सुधारहूं, पहिली कोतवालिन ला सुधार ले, तेकर बाद गांव डहन देखे जाही।